चलिए भैया, हम अवधेश यादव आप सबको गोर छू के गोर लागतानी और बतावे के चाहतानी आज पूरा हिंदुस्तान में खुशी बा, पूरा हिंदुस्तान आज खुश बा। कहे कि सबसे बड़का दिन बा आज हमनी के चंद्रयान 3 सफलतापूर्वक चांद पर पहुंच गइल बाटे। बड़ी खुशी के दिन बा। सबकर माइंड आज हो गइले फ्री, सफल हो गइले चंद्रयान 3। सबकर माइंड आज हो गइले फ्री, सफल हो गइले चंद्रयान 3। खुशी के कवनो न बाटे ठिकाना, दम लगा के पहुंच गइले भारत। कि पूरा विश्व बायाजू निहार आ चांद पर चल गइले भारत। कि पूरा विश्व बायाजू निहार आ चांद पर चल गइले भारत। रब करे आज के दिनवा कहियो ना बिसरो, पूरा हिंदुस्तान करता धन्यवाद ईश्वर। रब करे आज के दिनवा कहियो ना बिसरो, पूरा हिंदुस्तान करता धन्यवाद ईश्वर। धन्यवाद ईश्वर। यही ला पूजा पाठ भइल बा, केहू अभियो बाबा पजले ढार। कि पूरा विश्व बायाजू निहार आ चांद पर चल गइले भारत। कि पूरा विश्व बायाजू निहार आ चांद पर चल गइले भारत। सब करे चौड़ा हो गइले बाटे सीना, रहे इंतजार ये दिन के एक महीना। सब करे चौड़ा हो गइले बाटे सीना, रहे इंतजार ये दिन के एक महीना। एक महीना प्रेमी अवधेश राइटर थारू नीतीश खड़ा भइल बाई मार। कि पूरा विश्व बायाजू निहार आ चांद पर चल गइले भारत। कि पूरा विश्व बायाजू निहार आ चांद पर चल गइले भारत। बड़ा खुशी के दिन बा भैया।